माँ। शर्म नहीं आती तन्नै? और तू? माँ, वो आपका बेटा। ओ बेटा, कौन सा बेटा? ए, उरै नै देख। के हो गया बेबे? के हो था? यो तेरी भाण का घर कोनी, जी करा उसे चीज का हाथ लगाण लाग री। बूझी तन्नै मेरे तै? मेरी ए भाण का घर है, जब ए लेण लाग री हूँ। इस बहम नै काढ दे। और किसने कही तेरे तै यो तेरी भाण का घर है? भाभी। हाँ देवर। तेरी भी भगवान ने खूब सुण ली। और देख, खूब सुणी। बेटा हो गया, हैं? और के? हाँ, तो मैं एक बात खातर आया था। हाँ, बोल। इब सै ना, जो बेटा गोद दिया था तेरे ताईं, यो मन्नै उल्टा दे दे भाभी। क्यों? उल्टा क्या दे दूं? उल्टा, इब तो तेरा खुद का बेटा हो गया। क्यों? मेरा तो बिल्ली के भागां छींका टूट्या है देवर, इसी बात क्यों कह है अक उल्टा दे दूं? भाभी, मानूं जी तो तेरी मजबूरी थी, अक औलाद कोनी थी। चलो मखा इस बेटे ने पाल लेगी, तेरा सहारा हो जाएगा। अरे तो खुद की औलाद होगी। अरे फिर एक बात और बताऊं भाभी, ये तो ये बालक सैं, ये बड्डे होंगे ना, बंटवारे होंगे तो लठ भी बाजेंगे और तेरे मेरे मुंह भूंडे होंगे बिना काम। घणी दूर की ना सोच्या करै। अर बेटा ना मजबूरी ना होता, जिगर का टुकड़ा है, ठीक है, इस तै घणा लाड है इस तै। है भाभी, तन्नै जिसा प्यारा लाग्गै सै ना, मेरा भी तो बेटा, मन्नै भी तो प्यारा लगदा होगा। देवर, तेरी बात सारी साची है, बेटा तो तेरा ही है, पर एक बात और ध्यान रख, अक यो मेरे तै दे रख्या है, अर एक टाइम इसा आवेगा, हो सके है मैं इसने लाड ना करूं, पर इस छोरे ने मैं कदे कोनी छोड़ूं। ए भाभी, मैं तो तन्नै है ना सही बात कहण लाग रह्या सूं। मेरा बेटा मन्नै दे दे, तेरा बेटा तेरे धोरै। यो भी तेरा बेटा है और यो भी तेरा बेटा है। उड़ै रहेंगे जब भी ये तेरे हैं, आड़ै रहेंगे जब भी ये तेरे हैं। अर बात सुण, जब आज मेरी दुराणी जिंदी होती ना, तो मैं कुछ सोच भी लेती। इब तो तेरी रोटियां में दिक्कत हो रही है, ये बेटा क्यूकर पळेगा? देख ले भाभी, तू तो है ना कती ए कोनी मान रही, थोड़ी बहुत तो माननी चाहिए माणस की। मान्या करां अक्षर की, बेअक्षर की बात ना मानती और ना मन्नै माननी। बेटा मेरा है और मेरा ही रहेगा, और बड्डा है तो बड्डा ही रहेगा। तो कोई बात कोनी भाभी, बेटा तेरा रहेगा, मेरे धोरै रहेगा, जित भी तेरा ए सै। या बात मान ले, तेरे लिए मान ले। तन्नै एक बात बता दूं, जब मेरे बालक ना थे ना, जब तन्नै मेरे ते यो गोद दिया था, ये मेरा यो हो गया ना, तो इसने ले जा। ठीक सै भाभी, तन्नै इतनी बात कह दी ना, तो फिर राख, ये तेरे बालक सैं, और राख सुथरी ढाळ पाल पोस, और भगवान है ना इनकी लंबी उम्र लावै। है ना? हाँ, एक बार बूझ तो लूं, चल रहा बेटा मेरे सेती? ये तो मेरी गेल्यां रहेगा। अरे। इब तो पाटे के लिए हम गेरां के तन्नै, खुद पड़ै है। हमने तो बात आवे बस। बोल, देखे, मरेगी। चाल, चाल, चाल तू। तन्नै बेरा नहीं स्कूटी की आत्या कर दी गेर के, बेरा ना कड़ तै तार आत्या, इसका के होया? रुकिए, किसने कर दी? हमने दोनों ने। हमने दोनों ने। गैल खड़े थे आराम से। तेरे तो कही थी बैठा ले एक जणे ने गैल ने। आराम से ले चलना है तन्नै, सिखा देंगे। मेरा और मारी भाई। मारेगी या कोनी छोड़े? यार, हमने दोनों ने मिलके मेरा मारी फिर जबर। तेरे मारां ना। देख, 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 देख। जी तो इसा करां भाई, तन्नै तो मार, माडन तो मारूं। ना रहने दे, ठीक कोनी। ठीक है, या भी ठीक है। बालक सै। और दोनों का सर फोड़ दूंगी मैं। चल, पाछे फोड़िए सिर। बता दी। धक्कन चल। देख, ब्रेक ना मारो बुआ। मैं तड़का अपना आप सीख लूंगी। हाँ, सीख ली तन्नै, चल। या ठीक करवा लेनी पड़े, पर जाके ना एजेंसी में। कै टायर है इसमें, नहीं बताई बेबे? तीन। मेरे बेबे चार बताओगी। ले, बस। स्टेपनी कोनी होंदी के, मूर्ख है? ठीक है यार। गाड़ी में क्या कर रही स्टेपनी? हाय बेबे। और न बच्चे एक बार। ओ भाई, बस, बस, रुक जाओ एक बार। देख, देख, मर गया। मर गई भाई। इस पर हैंडल कोनी सकदा। या और ने मारेगी, मारेगी। अरे के? तड़का कती भी ना जाऊं। इन्हें तड़का नहीं भेजेगी, मैं स्कूटी सिखाने। किसी जरूरत ना हो ना। अच्छा। के कर लिया? स्कूटी सिखाण ने। हम लेके गए थे तन्नै स्कूटी सिखाण खातर। देख। यो देख, सारा छील दिया पां। मैं मारी इसके तो। हाँ बेबे। फिर आगे खड़ा था मामा ने क्या हुआ? आगे हेलीकॉप्टर सीखना जरूरी है बेबे। ए माँ। सीखूंगी मैं तन्नू तो। कही थी, माता एक काम कर ले, इसने गैल ना बैठा ले, ये सिखा देगा। नाटगी ना, मेरी बेइज्जती हो जाएगी। भाइया बस सीखा है तो। दो दो खप्पर भरने जा रहे थे, एक ने भी स्कूटी चलानी कोनी आंदी, ने दोनों ने सिखा दे पहली। अच्छा। हमने कोनी चलानी आंदी, ना तो आवे चलानी। वो स्कूटी ल्याया कौन था? हमें ल्याए होंगे। इतने साल हो गए ल्याई नहीं इसने। इन्हें स्कूटी ना चलानी आंदी, मुझे कदे ना ये फूटे टूटे दिखे। तू बेबे रहण दिया। अपने बेटे ही मेर मना लिया कर, बेटी कानी बोल लिया कर, मैं भी तेरे जाम रही हूँ। हाँ, तो फिर बेटी मेरी है, मैं कद नाटू हूँ, पर वह काम करे ना जो तेरे बस के हो। झाड़ू काढ़, पोछा मार, पढ़ ले, लिख ले, यो हीरो होंडा चलानी जरूरी पायलट बनेगी या तो पायलट। बनूंगी मैं तो, बनूंगी, और बता तू। अच्छा। स्कूटी चालदी कोनी, जहाज चलाओगी। वो पिंकी कोनी म्हारी बुआ? हाँ। उस बरगी होंदी आओ से। बस। ठीक से? अरे भाई। आंगली तोड़नी हर चीज का मैं। उसका आनी जानी जिला भिवानी। हाँ। वहाँ रखी से। बोल, स्कूटी से करा पड़ जाएगा। कह देना, इनका सिर फोड़ दे, सच्ची मैं फोड़ दूंगी, मैं बता और मैं तेरा फोड़ दूंगी। समझ गई? छोरा का आंगली भी कर दी है तो। ए माँ। दूसरा घर आता है, मारे। ए, दीपक, ए, देखिए, देख, आँखें में पानी आ गया, देखिए। ना रोएगी भी, रोएगी। अच्छा, लाडली है तू, मेरी लाडली बेटी। बस। ए भाई, किमे ना कहा करो। अरे माँ, इस तक मैं नहीं कहूँगी ना, रूस के सारा काम या एकली कर देगी, कोई हमको बताऊँ। आई देखिए, चाय बना के लाओगी भाज के नया। हाँ, पी ले, आजा तू तो। हाँ। तेरी तो कती भी ना बनाऊं। बड़े भाई की बात ना मानो। नहीं बनाओगी भाई, नींबू पानी बनाओगी बस। ठीक से, चाह सारी मेरी गारंटी, नींबू पानी बना देते यार। भाई, नींबू पानी। 100 रुपये दे दूंगा। अरे, जा, बनवा दे। पतीले तो डांटते रही तेरे तो। जा, 100 रुपये देगा तेरा बड़ा भाई। नींबू पानी बना 100 रुपया ले और ले मेरे पे। हाँ। फिर वो कल बार फूफा दे के गया था ना, 100 रुपये ले लिए इसने बुढ़ा के ने। क्या हो गया? दे दूंगा तेरे, उल्टे खा के मरूंगा। बाण भाई का किसना बाट्या पागल? दिवा दिए मेरा 100 का, बता दी, चाय बना के लाऊं तन्ने। चाय ना रहण दिए, नींबू पानी बना दिए ना ताई। चाय लाओ बना के वा। मन्ने बेरा था, नींबू पानी कदे कोनी बना के वा। चाय। इस बार 100 की कही थी। दुखी ना करया करो रे, देख, दूसरे घर जाना है, हैं? उड़े आगे के बेरा कौन किसा मिलेगा बेटा? म्हारे के और बाण से। हाँ। उसके लिए मजाक करांगे, उसके लिए करांगे। रोनिया हो ही रहा है, रोनिया हो ही रहा है या। या भी सारा तो ऊपर हो रही है माँ। अलग चाल लगी देश तो न्यारी। इस तरह का देख ना, यो रोड से। पानी पी लो। गोडे तो तोड़ दिए छोरी ने। लो प्रसाद। प्रसाद? बाबा के गई थी आज। बाबा के जा आई? आज ए गई थी। और बेरा है के, बाबा ने नु कही है। ओहो, ले लो ना, प्रसाद ए तो है। प्रसाद चाहे इतना हो, चाहे इतना हो, प्रसाद प्रसाद हो है। ठीक से। सच्चे मन ते लेना चाहिए। बेरा है के, बाबा ने नु कही है कि थारे सारे काम सफल होंगे। अच्छा, जाके ही तो सारे काम तो भाई हर के बनने चाहिए। एक काम कर, भाई तोड़ दिया प्रसाद, अर भाभी दे दे। के बात, सुधरना कोनी के थमने? सारा दिन भाई भाभी, भाई भाभी, के रट लगा रखी है? अरे रट कोनी, यो प्रसाद से, प्रसाद में भी के भेदभाव करांगे आपा? क्यों? सौतेले आपकी जगह से, प्रसाद तो खा लेंगे। क्या तो खा लेंगे? मैं जाके आई थी बाबा के, और मेरे ते दिया प्रसाद, बांट दूं ने। चलो। उनका थोड़ा कम ए भला सोचा करो, जरूरी ना है, अपने बारे में सोच लिया करो, बतेरा है। उनका भला तो उसे दिन हो गया था जिस दिन मेरी माँ उसने ले आई, ठीक है ना? तो वो अंडर की तो कुरडिया धक्के खांदा, भीख मांगदा। मैं थारे लेज की बात कर रही हूँ, डांट लो इसने ना, काल ने सबके में बटेगा। या चीज ना समझ में आती के थारे? मैं ना बंडे, ठीक? असली हकदार संदीप से, संदीप ए रहेगा। इस तरह कितने आए, कितने यो गए। हकदारपणा धरया रह जाएगा। मैं नु कहूँ, जिस तरह माँ रहन लाग रही है ना, उस तरह तो सबके में बराबर बटेगा। किम्मे दिक्कत कोनी, फिलहाल मैं सूं, वो किम्मे नहीं है। मेरा काम से, टेंशन ना ले तू। अरे ये है ना छोटी मोटी बातां पर ना घणी भड़क ना लिया कर, भड़क लेगी बीमार हो जाएगी, ठीक से? यो बहम भी लिकड़ जाएगा, डट जाओ। कोनी। उन तो मुंह फेर के चाल्या करो, मैं सिर्फ यही कहूँ। घर में रवांगे तो बोलना पड़ेगा। रवांगे तो। ठीक से, इब्बे पहली कळ्या कर ली तो माँ ने शक हो जाएगा कि अपन भी अच्छे कोनी लागदे। इब माँ का आगे भी तो नू रखनी पड़ेगी कि अच्छे लागे से। फिर कब तक धीरे धीरे अपने आप पत्ता साफ कर दूंगा मैं उनका। कब तक करना पड़ेगा ये ड्रामा? मेरे पै तो ना होए नाटक। कई एक साल हो गए इतने, 2 साल आई न होए हैं। इब्बे पहली तने सब किम्मे अलग चाहिए, डट जा। सब किम्मे वो कहा ना, सब्र का फल मीठा हो से, अब मीठा करके खावांगे। के बेरा? काचा तोड़ दिया तो बगाना पड़ेगा। ठीक से तो रसोई में धर दूँ, कह दियो प्रसाद धरया, ले लेंगे आप। अच्छा, चलो, रसोई वाली तो सब ठीक सोची। ये किसे दिमाग से शायरी आन, अलग न्यारा देश तो न्यारी चाल रही। सुनो के? के हो गया? बाटे देखो थे के रुक्का मारण की? अरे बाहर ना होता पानी पीने खातर मैं तो। के कहती? मैं थारे ते या बात कहूँ थी, देखो कोई बात कोना, छोटे थे जी छोटे थे, बचपन बीत लिया, जवानी आ गई, ब्याह दिए थे आ दिए। मैं थारे ते इतना कहना चाहूँ कि बाहर कोई अपना घर मकान देख ल्यो, ये घर तो अपना लात मार के ताड़ा नहीं, इससे अच्छा आपा खुद अपना बंदोबस्त कर लिया। किसने तो के चीज सिखाई है, हैं? तो ये बात क्यों बोलने लग रही है? मैं ये बात सही बोलूँ हूँ। देखो, जो थारा भाई है, वो ब्याह गया, उसकी बहू आ गई, सगे वो हैं इस घर के, उनका हक है इस घर पर। मेरी माँ का सगा मैं सूं, ठीक सै, हाँ, मेरे भाई, भाण, वो भी सगे हैं, ठीक सै। देखो वो म्हारे में तीनों में कोई भेदभाव कोन्या। भेदभाव थारे मन में कोनी, पर थमने उनका मन का ना बेरा, समझे? तन्ने आज तक मैं सुनी है के, हैं? वो बेचारे। मैं थमने इतनी बताऊं, मैं झूठ कोन्या बोलती, ठीक सै? स्याणी, तै झूठ कोनी बोलती, पर म्हारा विश्वास भी बहुत बड़ी चीज हो जाए है, ठीक सै? म्हारा माँ बेटा का विश्वास, अर भाण भाइयां का विश्वास। धरया का धरया रह जा, जिद अपने लात मार के घर तै काढ्या करै, समझे? मैं बस थमने इतना कहना चाहूँ हूँ कि बंदोबस्त कर लोगे तो ठीक रहेगा, नू कोनी कहती आज ए कर लो। देखो, मेरी बात ध्यान तै सुनो, छोटापण में जो मन रह्या करै ना, वो बड़े होया पाछे कोनी होया करै। जब सगे सगे भाई का कोनी आज के टाइम में, तो थम तो फिर भी सौतेले हो एक दूसरा के, थारा तो के हो रहा, कुछ भी कोनी। देख, तै कह है या बात, मन्ने तो लागदा कोनी खरी इसी बात होगी, पर तै कह है तो माँ तै चाल के बात कर लेंगे एक बार। माँ तै बात ना करियो, अपना बंदोबस्त भी कर लियो ना। अगर धीरे धीरे कोशिश करते रवांगे ना, तो अगर काल नै इसी कहानी बन भी गई ना, तो आपां नै दुख पाणा ना पड़ेगा। अगर ना बनी, तो आपां इस घर में सां। लेकिन कह्या करै इंसान नै आगे की तैयारी हमेशा करके राखणी चाहिए। ठीक सै, चल, करांगे माँ तै बात। तू क्यों भड़क ले रही है? सारी चीज सड़ी जाएंगी, खा कोन्या। आज यार खा लें खीर। माँ, खा ले खीर। क्या है? कोनी जी करता। खा ले बेटा। अच्छा, खा लिया करो किमे, देख पसीने सड़े हो रहे। माँ। हाँ। तेरे गेल दो चार बात करनी है। 10 कर ले, तेरे ती बैठी हूँ मैं, बता। माँ। हाँ बेटा। बात इसी है, हम दोनों ने सोचा हाँ किते बाहर मकान ले ल्यां, अर आगे चल के दिक्कत नहीं आवा किमे। क्यों? यो घर के छोटा है बेटा, जो न्यारा घर लेना पड़ेगा? छोटा की बात कोना माँ, लेकिन बात या है ना कि दो भाई रहे इस घर में और दोनों सगे कोनी। जब माँ आज के टाइम में माँ जाया की ना बनती, तो सौतेले भाई एक दूसरा ने देख के कड़े कट्ठे हों थे। और नू देख ने ब्याह हो रहा है, ब्याह होया पाछे तो कदे भी कट्ठे रहने की गुंजाइश कोनी। बेटी, 20 साल का हो लिया और एक 25 का हो लिया, छोरी हो रही पूरी बड्डी। आज तक कदे इसी बात ना हुई अक कोई न्यारपण की है, कोई सौतेलापण की है, इसी बात इब ती ना हुई तो इब क्यूकर हो जाएंगी ये? माँ, आज ती कोनी हुई, पर मन्ने या बात कही कि आगे चाल के हो सके है। और फिर हम कहीं भी जावां थोड़ी ना, हम तो बस अपना फ्यूचर सिक्योर करां माँ। रहण दे फ्यूचर सिक्योर ने। माँ। ठीक है। इसका कहना नू है कि हम अलग रहवांगे, अर संदीप अलग रह ले तो ठीक लागेगा। गाम राम में बेइज्जती भी कोनी होगी। रोला माच के एक तो न्यारे होवां दोनों, हर एक दोनों भाई सुख शांति तै अलग अलग रहवां। तू मेरी बात सुन। हाँ। यो गाम तड़के न्यू भी कहेगा, अगर जब बालक ना होए ना, जब तो छोरा गोद ले लिया, ठीक है, और जब न्यू होया ना, हाँ, इब जवान हो गया, ब्याह दिया, थ्या दिया, इब हकदार हो गया, तब माँ ने लात मारी, के बात है? गाम धोरै गाळ दिवाओगी के मन्ने? माँ, अगर दो भाइयां की आपस में चाल के ना बनी, गाम तो फिर भी गाळ देगा। वो दो भाइयां की ना बनेगी तो देगा, मेरे ऊपर तो उंगली ना उठेंगी। मैं बस, थम अपनी उंगली के चक्कर में माँ म्हारी क्यों लाइफ बर्बाद करने की सोचो हो? मैं बस इतना कहना चाहूँ माँ, अगर हम ईब चाल के थोड़ा थोड़ा जोड़ के भी कुछ कर लेवांगे ना, तो हमने पछताना ना पड़ेगा। तो तुम जोड़ो ना, कुण नाटै, थारा हाथ पकड़ा है कोई? पर एक बात बताऊं, जाड़े तो जाओ ना, तो फिर मेरे मरे पाछे चले जाइयो। हाँ, किसी बात, किसी बात को ला रही है? क्योंकि मन्ने तेरे बाबू ती जुबान दे रखी है, ठीक है? अक मैं अपने चाहे छोटे बेटे ना लाड करूँ चाहे ना करूँ, मेरा बड्डा बेटा मेरा बड्डा ही रहेगा। और इस घर के तीन हिस्से हैं, घर के नहीं, सारी जमीन जायदाद के। बड्डा पहला तू है, फिर संदीप सै और फिर वा, ठीक है? तो बेटा, इसा काम फिर ना कहियो और ना करियो, जिसते मेरी आत्मा ने ठेस पहुंचे। न्यू कहा करे गाम तो पहले तो मैं होऊंगी, मेरे कानी देख लो। माँ। थारे में तो एक भी चला गया ना, मैं टूट जाऊंगी। तन्ने कौन टूटने की कहा माँ, हम कित्ते कोन जावां। हाँ। पर तै इसी बात ना कर, ना तो मरण की कहेगी, ना टूटने की कहेगी। तो तुम ना जाण की कहोगे, कित्ते नहीं जाना। आड़े रहना है, और आड़े तुमने कोई दिक्कत? हाँ, इन पट्ठा ने जचाते रहियो उरे, किते जाणा कोनी थमने। घर में के चाल रहा है, वो भी दिखा है कि नहीं? जाणा है जिब्बे तो। एक जगह मतलब किसा इंसान है? मैं आके बोल रही हूँ इतनी तावळ में, बुझता है कोना, के बात है के नहीं, इतनी क्यों हड़बड़ा रही है? ये बता दे के हो गया, चले गए के? इसी लागत चौकसी गई जणे वे आपे चले गए हो। आपे तो जाण की सोच रहे वे, पर थारी माँ ना लिकड़न दे उनने। थारी माँ इस घर में तो हिस्सा देगी उनने। पागल हो रही है के? मैं अपने काना तो सुन के आई हूँ सारी बात। पागल हो जांगी, होई ना हूँ। वे जाण की कह थे, अर माँ नाटै सै, हाँ? हाँ, अर माँ साफ नाटै है कि कोनी जाणा इस घर तै, जबकि उसकी बहू तो कह भी थी, अक माँ आजकल तो सागे भाइयां की ना बणती है तो फेर भी सौतेले हैं, कट्ठा रहणा मुश्किल है, हम बाहर चले जावां, बाहर रह ल्यां, पर थारी माँ नै बस इसा खूंटा रोप राख्या है, घर तै लिकड़न कोनी दे उननै। तो स्याणी, जो उननै न्यू सोच ली कि ये सौतेले सैं, तो फिर मैं इननै के सगे सोचूं था? अरे मेरा काम सै इनका इलाज बांधणा। माँ की बाट देखूं था, मखा माँ के रिप्लाई दे है इनकी बातां का। माँ नै जो कहणी थी ना, वा कह दी, इब मैं करूँगा। तो माँ उननै इस तरह घर तै काढूंगा, जिस तरह भेड़ पर के सींग गए थे, इस तरह जाएंगे। तो माँ नै इसा जवाब दिया है जी, अक वे घर तै कोनी जावैं। हाँ, तो माँ तै भी इसा जवाब मिल जाएगा, वे घर तै जाएंगे जिब। टेंशन ना ले तू, काढ दूंगा दोनों नै, समझ में भी ना होगी उनके। के चल रहा है आपके दिमाग में, के करोगे न्यू तो बता दो। मैं आप करूंगा किमे करणा हो, ठीक सै, सारी बात। ना, मतलब मैं तो 24 घंटे दीवारां कै कान लगाए घूमे जाऊं, कड़ै नै के बात चल रही है, अर थाम अपणे दिमाग में बताइयो ना मेरे तै के करोगे के नहीं। तेरे तै एक बात बताऊं बस, तू तेरले काम पर ध्यान राखिए, तन्नै बस एक ही चीज करणी है, टीच मारणी है उनकै बस। अगला मेरा काम सै, उन्नै तो इस तरह घर तै ताड़ूंगा कि माँ भी न्यू कहेगी, ठीक करया भाई, ना यार राखण के कोन थे। ठीक सै, देखी जागी के करोगे के नहीं। हाँ, तो बस तो तू तेरले काम की तैयारी कर। जा कित रहे हो? मैं यार किमे कोनी यार, दोस्त का टिक्का आ रह्या सूं, उड़ै जाके आऊं सूं खड़्या खड़्या। खड़्या खड़्या नहीं, रात के 12 बजाओगे, बेरा लाग गया मन्नै। ए खड़े। किमे ना बजाऊं। एक बात तो सै भाभी, ये भी आखिर नकटे हैं, कितनी सुणाण लाग रहे हैं, फिर भी ये घर तै लिकड़न का नाम नहीं लेंदे, देख ले। सुनीता, इब माँ नै पैर रोप लिए, मन्नै सारी बात सुणी थी इनकी। ये तो दाऊ लिकड़ के राजी हैं, पर माँ तो ना जाण देती। अरे बात तो चिंता ना करै, मन्नै तेरे भाई का जिक्र करया था, तेरे भाई के दिमाग में किमे और ही चाल रहा है। वो के चाल रहा है? अगर भाई के दिमाग में चाल रहा होता ना, तो इब तक लिकड़ जावां। और सब तै बड़ी गलती है माँ की। मेरे तै तो बताई ए कोन्या, मन्नै भी बूझी थी। मखा हम सारे दिन इंक्वायरी करे जावां, इसतै बढ़िया बता ए दो के चल रहा थारे दिमाग में। बोले, मैं इसा काम करूंगा, माँ भी न्यू कहेगी, अक बेटा ये घर में राखण के लायक ए कोन्या, घर तै काढ इननै। माँ तो इतना द्वेष कर रही है, तो हम सौतेले हां अर वो जाम राख्या है। बताऊं बेबे, अर वो जाम राख्या है उसनै। सुनो, इसकै आए पीछे है ना, थारा भाई होया था, थाम होए थे, तो बस माँ तो भगवान समझै है उननै, अक वो ए देवता सै। उस्से कै आए पीछे मेरा तो। इब काल नै इनकै बाळक भी होवेंगे, सौ खर्चे होवेंगे, आधा हिस्सा भी बटेगा, है ना? इसतै पहली पहली लिकड़ ले ना तो ठीक हो जा, यो ढूंढ तो बच जा कम से कम, है। या बात समझ में तो ना आती माँ कै, पर माँ की भी इसमें कोई गलती ना बता सकते, वा अपणी जगह ठीक सै, मान्नै। ठीक उसका तो सै भाभी, गलती तो भाइयां की है। जब ए तो कहूँ हूँ, इब कर दे न्यारी, अच्छा दाऊ कमाण लाग रहा, अपणा कमा खा लेंगे। इब जिंदगी भर का के ठेका ले राख्या माँ नै, पाल दिया, पोस दिया, पढ़ा दिया, लिखा दिया बस। देख, इतना तो मन्नै थारे भाई पर भरोसा है, जो उननै किमे सोच राख्या है ना, तो वो करके ए मानेंगे। के बेरा भाई के मन में के चल रहा है, मन्नै भी पूछी थी, मखा भाई कर ले यो काम, न्यू बोला, मैं अपणा आप कर लूंगा बेबे। हाँ, बस थोड़ा न्यू है, जे आपणे तै बता दे, अक उनके दिमाग में के चल रहा है, तो आप भी साथ दे द्यां। हाँ। और आसान हो जा, न्यू है, 2 महीने भीतर बणनिया काम 1 महीना भीतर बण जा। एक आधी बात बतावांगे काम बोल्या की। बस ना, थम तो एक काम करया करो, उनकै टीच करे जाया करो, उननै बात बात पै ताने दिए जाया करो, सुनाए जाया करो। ताना तै किमे असर कोन्या, उनकै चीकणा घड़ा हो लिया ये, जिको चीकणा घड़ा पर बूंद रुकै तो लोभ में पड़े हैं। और ना न्यू बता कौन किसकी सुण के राजी है। इन्नै बेरा ही है, आड़ै तै लिकड़ गए तो किमे हाथ कोनी है। बाबू, बाबू। हाँ, कौन सा है? दीपक सूं बाबू। दीपक, आ जा बेटा। राम राम बाबू। राम राम बेटा, ठीक सै ना? मैं तो ठीक सूं, थम ठीक सो के? अरे मैं तो ठीक सूं, मैं तो रोटी खा के लेट गया था। और तू दोपहर में किस तरह आया? बाबू, चाचा मन्नू का फोन करा था। हाँ। न्यू कह था, तेरला बाबू की आसंग कोनी भाई। अरे ना, ठीक सूं, मेरे के हो रहा है, न्यू बस वो पसीने में पाणी पी लिया था, तो थोड़ा हाँ जुकाम सा हो गया था, और तो ठीक सूं बेटा। बाबू, मन्नै बेरा सै, थारी उम्र कोनी रही रोटी बनाण की, अर एकला रहण की। थम न्यू करो, मेरे गैल ही चालो, उठै रह लियो थम। ना बेटा, के कहण लाग रहा सै? अरे दाऊ हाथ पा चालैं सैं। अरे एक बात बताऊं बेटा, दूसरे घर में पाट नहीं पड़्या करै सै, अपणा घर भला हो है। तो बाबू, मैं यह तो बात कहूँ थूं, मेरी माँ तै उसै दूसरे घर में पार ना पड़ै, मैं मेरे घर चल्या जा, तो वा भी नाट जा है, तन्नै ले जाण की कहूँ, तै भी नाट जा है, न्यू कुकर पार पड़ेगी बाबू? कोई बात कोनी बेटा, तेरे कोई तकलीफ तो कोनी उड़ै, आराम तै रह ना? बाबू, रहूँ सूं आराम तै, पर जी कोनी मानै, जी न्यू करै है कि मेरे बाबू नै गैल ही राखूं मेरे धोरै, हैं, बाबू की सेवा पाणी करूँ, पर कोई बात कोनी बेटा, तू मेरे धोरै ए सै, दूर थोड़ी सै। अरे यो घर रह्या, अरे एकदम ठीक सूं बेटा मैं, मेरी चिंता ना करया कर तू बेटा। देख, अपना कमा धमा, हैं, दाऊ भगवान तने है ना, लेणा करे, खूब कामयाब होवे। मैं तो या चाहूँ सूं, अर मेरी चिंता छोड़ दे। बाबू, और थारी समझ सै, मेरा कहण का फर्ज सै थारे तै। बेटा, तेरी बात सारी ठीक सै। अर देख, तने कहण लाग रह्या हूँ, मेरी चिंता ना करे। देख, हाथ पाँ चालैं सैं, मैं रोटी बना ल्यूँ सूं, सारे काम कर ल्यूँ सूं। अर बेटा, जिद हाथ पाँ टूट जाएंगे ना, जिद देख लिए, जिद सेवा भी कर लिए। ठीक सै बाबू, जो थमने अच्छी लागे उस तरह कर दियो। अर मैं तो न्यू सोचूं था, ना तो रोटी उठे तै आज यार बंध के ने। ना बेटा, या बात भी अच्छी कोन लागे। देख, एक आधे दिन की आंट सांट में आ जा ना, वो बात तो है दूसरी। अर रोज दोनों टेम रोटी आवै ना, वो भी ठीक कोनी। देख, ईब तो है ना अपने मन से सही, पाछे वा बात कोन रहे। ठीक सै बाबू, मैं बुहारी पोछा कर दूँ कर। ना, ना। थाले वाला का जाए। अरे किम्मे कोनी करना बेटा, सारा कर राख्या सै। देख के सुथरा घर बना राख्या। अर एक बात बताऊं के बेटा, मिलण आ जाया कर बस, हैं? ठीक सै। दोनों बतला लेना है, तो तेरा मन भी राजी हो जाए, मेरा मन भी राजी हो जाए। थारले बालक भी कह थे, बाबू धोरै जाणा था मन्ने, मिल के आणा बाबू तै, माँ तू फेर मिलेगी कोई। अरे तो लिया और बालकां ने भी। बाबू, हैं? मैं बैठी था, आता ही। अच्छा, अच्छा। हाँ। कोई बात कोनी, तड़के उठ के फेर चक्कर मार लिए। ठीक सै। हाँ। ध्यान राखियो थारा। हाँ, ध्यान से। जीजी, उरै आओ ना। क्यों, के बात होगी? उरै आओ तो एक बात बताऊं। मैंने कहूँ थी जीजी, थारा भाई तै ना मैंने बात करी थी शाम ने, मतलब थारा रिश्ता खातर, वे न्यू कहवै थे कि ना सुनीता खातर एक रिश्ता आवे है, बहुत बढ़िया घर तै है, आगले ठाडे हैं, छोरा भी पुलिस में लाग रहा है। तो मैंने सोचो थी क्यों ना माँ तै बात कर लेवां, फिर मैंने सोची माँ तै बात करण तै पहले एक बार थारे तै तो बताए दूं। भाभी, मेरा रिश्ता और मेरा घर देखण तै पहले थम थारा घर देख ल्यो ना। किसी बात करो जीजी, घर देखण खातर यो घर ही ना है म्हारा, क्योंकि किसी और का घर थोड़ी ना है। अर रही बात थारा घर, थारा रिश्ता, तो थम भी तो म्हारी अपणी हो। इब हम थारा बारा में ना सोचांगे तो कौन सोचेगा? बस रहण दो, मेरा बारे में घणा सोचण की जरूरत ना है। मेरी सोचण ती मेरी माँ बैठी है और मेरा भाई बैठा है और मेरी भाभी बैठी है। आई बात समझ में? जीजी, वे भी तो थारे भाई ही हैं ना, और बड़े भाई और हैं, तो उनका फर्ज बणै ना अपनी भाण का बारे में सोचण का। इतना बड़प्पन दिखाण की जरूरत ना है, भाई है वो भी सौतेला, तो सौतेला बन के रहो, ठीक? जीजी। घणे माँ जाए बनण की जरूरत ना है, जीजी जीजी करण लाग रही। इतनी टेंशन मेरी तो लिया भी मत करया करे। वे तो थमने कदे भी सौतेला ना समझते, फिर थम क्यों समझा? वो क्यों सोचेगा, वो क्यों सोचेगा? उसने तो यो घर दिखा है नी, उस पर नीयत है उसकी तो, अगर उसने सोच ली तो सब कुछ मड़ियामेट हो जाएगा, उसने तो कुछ मिलण का है ना। लोभ भी तो जरूरी है ना। इसी तो कोई बात कोना जीजी, थारे और थारे भाई। ये रहण दे मीठी बिजली, तू तो रहण दे। जितनी सै ना उतना बेरा हमने, किसी है तू। इसा मन्ने के कर दिया? किमे ना करया। थारा मुंह तै टूक छीन लिया, तेरा हाथ में तरफ की खोस लिए, नू बता दो एक बार। जै आज ती कुछ इसा एक बार करया भी हो तो कहते अच्छे लागो ना कि म्हारी नीत इस घर पे है। हमने तो सदा थारा अच्छा सोचा, पर डंग डंग पे हर बात पे थमने या बात जता दी कि हम सौतेले हाँ। हालांकि म्हारे मन में आज ती या बात कोनी कि हम सौतेले हाँ या थम सौतेले। मन में तो सै, जताया तो कोन्या। अरे एक बात बता, थमने शर्म कोना आंदी के दूसरा घर में पड़ के खांदी आणा, हैं? जी। देख लो ना अपना ठौड़ ठिकाणा किते। थम तो बहुत पाछे पैदा हुई हो, पहले तो इस घर में थारा भाई आया होगा। तो पहले इस घर में आया तो इसे घर में मंडी बनवाओगा के भाई? कह्या करो ना जीजी, जामण आली तै ज्यादा पाळण आली का हक हो है। उसे तरियां कहूँ हूँ, जो बालक पैदा कर रखा है ना, उससे ज्यादा गोद लेणिया का हो है। और रही बात इस घर पे हक लेण की, हिस्सा लेण की, हमने थारा कुछ कोन चाहिए। इस बात का दिमाग में तै ना बहम काढ दो कि हमने थारा हिस्सा चाहिए, थारा हक चाहिए। अगर हिस्सा ही नहीं चाहिए तो क्यों पड़े हो अड़ै? कोई लोभ है जब भी तो पड़े हो। हम इस घर में बस माँ की खुशी खातर रहवां हाँ। माँ की खुशी के है? थारी खुशी है जब रहण लाग रहे हो। माँ की खुशी कौन सी देखण लागे? अगर खुशी चाहिए ना थमने तो यो घर छोड़ के लिकड़ जाओ, सुख शांति तै रह ले मेरा भाई। क्यों कुंडली मार के बैठ गे दोनों जने? बेरा है, कोई धर्म भाण भी बणावे ना, वा भी अपने भाइयां की है ना जिंदगी खातर है ना दुआ करया करे। एक थम हो, अरे घर की घर में थारे भाई भाभी है, और थम इसी टुच्ची बात करो हो। मेरा भाई भगवान ने एक ए दे राख्या है और एक ए रहवै, ठीक? भगवान उसका जिंदगी लगावै, उसे का वो ही बण्या रहो मेरा खातर। सही कहो जीजी, थारा बड्डा भाई तो थारा आगे तै ठाके खावै ना, ना तो कमाता ना धमाता। ए भाभी, मेरे गेल्यां मुंह मतना लागे, ठीक है? और मेरे तै तो फालतू बकवास करया मत करया कर। निकाल ना, लोग भी न्यू कह देंगे, छोरी नै के पड़ी बीच में बोलण की, पर नू ना बेरा कि लिकड़े तोड़ा हाड़ा बात बात पे। सही कहो जीजी, छोरी नै के पड़ी बीच में बोलण की। नू क्यों ना कह के जाती साफ साफ कि इस घर में हक हमने कोन चाहिए, बल्कि इस घर की छोरी नै और छोटा बेटा नै, इन दोयां नै हक चाहिए। जिदे तो हमेशा मुंह पे जमीन, हक, बंटवारा, हिस्सा, ये चीज रहे है। कदे प्यार की दो बात कोनी रहंदी कि मैं जिठाणी हूँ या भाभी हूँ या दोराणी हूँ किसे की। इस बात तै किसे नै मतलब कोनी, बस सबकी आंख्यां में नू खटकां हां इस घर में सां क्यों। बस थोड़ी माँ की वजह तै रह रहे हां, ना तो कोई आदमी अपनी जात ना पिटवावै दिन में तो 10-10 बार। देख ले इसके काम, पूड़ी तारी थी और नू का नू तेल छोड़ के जा रही, नू भी कोनी इतना डट जाऊं। मैं के देख लूं भाभी, थम देख लो इब। मैं तो गंदी भुंडी लागूंगी और कहूं जब नू कहो ना तो दोनों भाई बराबर हैं। रिफंड का था रहा ना सबकी में, जाता हूँ लाग रहे चलत्तर। आग लगा दियो इनका सबके आए। अपनी कमाई तो लेके ना आग लगाओगे ना, उस दिन बेरा लगेगा, खून पसीने की कमाई या हुआ है। एक बात बताऊं, घाट तेरी माँ भी कोन्या, जे ये छोटी मोटी गलती आप ही कर दिया ना, तो चाय बनाऊंगी तेरे खातर। ठीक ए बेबे, ठंडा हो, ठंडा प्या दिए ने। चल, ठंडा प्या दूंगी। और तेरी मौसी तेरा जीजा भी बाट देखण लाग रहे हैं, सबेर के मन्नै आज नू करी थी, ईमान से आण लाग, को सुत्ते राजी हो रहे। हाँ जा। बेबे, चाला की बात होगी या तो, इसकी बाण थी या। फिर बेरा है, जाणू हूँ मैं। नू भी कोन्या आया कि ले चूल्हा आगे बैठी ले बोल के चले जावां, राम राम तो कर ले कम से कम। खुद ना तो ठिकाणा कोनी। इस घर पर हक जमाणा। आज तो पहले ना आए इसके रिश्तेदार, पर इब इन्नै आच्छी ढाल नू बेरा पट गया अक माँ इन्नै कानी बोलेगी, तो देख्या, इब रिश्तेदार भी इकट्ठे करण लाग गए। फिर माँ तो बोलै ही इन्नै कानी, या के आज की कहण की बात है, नई बात थोड़ी ना है। अब मैं सिर फोड़ दियो इसका, ठंडा प्याई है मन्नै। ये ठंडा ल्याओगी, किते नमकीन ल्याओगी, किते चाय बनाओगी, देखिए तू। के करां सुनीता, मैं जाके भिड़ा दूं के उसका चुटला सुणा दूं के? रहण दे ना भाभी, क्यों सुणाण लाग रही है? खामखा बुराई लेण की है, कितनी सुणा ले, नकटी है या, इसका कोई असर होंदा। तेरे भाई ने कर रखा है मुंह बंद, वो बेरा नी के करके छोड़ेगा। ओनू कहा थम चुप रहो। रखा, मन्नै नू कर रखा, करेगा बेरा नी कद, हम मर जाएंगे जब करेगा के। चल देख तो ले के करण लाग रही है। चल। और मानसी बेटी ठीक सै ना सब? ठीक सूं मौसी, थारी बताओ। और तेरा बटेऊ? हाँ, सारे ठीक है मौसी, थारी तो बता दो। ले मानसी। बेबे, बढ़िया तान बाज री सै, कमेरी बहू सै, अपणा बढ़िया सेवा पाणी हो री सै, और के चाहिए बूढ़े आदमी और के मौसी, यो तो है। हाय माँ, गर्मी कम है भी, दुनिया अपणा घर ना कोन डटदी है ना। अरे थोड़े थे आपां, जोर भीड़ करण आ गए। कौन आ गया? ईब तो आ रहे रे। के बात बेबे, थारे घर ना काम कोन? ए, राम राम श्याम श्याम करया करां, ठीक है। कौन बेबे, थारे गैल में कम ए कोन्या। इतनी बेइज्जती करण की जरूरत ना है माँ, किसे का आराम तै भी बोल लिया तो कर। तू औरां की बेइज्जती करण लाग रही घरां। घरां एक न्यू कहा करै, भगवान का रूप होया करै घरां, अतिथि देवो भवो। तो पढ़ रही सै, सुण रख्या, कोन सुण रख्या तन्नै? फिर थाली ल्याऊं के तैयार करके ना? तू थाली क्यों लावै? जुबान तै मीठा बोल ले। कोई बात कोना माँ, जीजी का लहजा इसा बोलण का। ए बेटी, बुरा ना मानिए। ना मौसी। एक आधा हो जाया करै बालक माड़ा, हाँ, जिसनै बोले बिना टूक ना निकले जा। बुरा मानना तो थोड़ी ना वार। हाँ, तो फिर के बात सै, इसकी बाण का घर है। चल जीजी। रहण दे भाभी, इतनी सेवा करण ना। एक कप तेरे फ्रिज में ठंडा धरया है, पी ले, फिर वो बाहर पी लेंगे। और मन्नै को थी, घर परिवार में सब ठीक ठाक सै? गेहूं गेहूं काट लिए के तुमने? काट लिए मौसी, बस निकलवाने रह रहे हैं, वो मशीन ए कोनी पांदी। तेरे जीजा ले जाएगा मशीन, और तेरी बेबे ले जाइए, काम करवा देगी। जीजी, वो रिश्ता वाली बात बता दी। हाँ बेटी, रिश्ता हो तो मन्नै बता ना। रहण दे ना माँ, या किसे रिश्ते करवाओगी, या इसा का गिरवाओगी, मन्नै वाए बात है, वो भी अगला सौतेला होगा, या मेरे का दुश्मनी काढना चाहवै है बस। अरे के सौतेला सौतेला लगा रख्या है? छोरा है मेरा, सारयां तै बड्डा, वो आ लिया है ना जब तम आए हो, और उसके भागां तै आए हो। मैं तो उसतै बड्डा भाग किसे का ना मानती, जान सै मेरी। इतना ज्ञान क्यों बांटण लाग रही है माँ? तू कितना ही अपनापन कर ले, वो सौतेला है तो सौतेला ही रहेगा वो। खुद का बेटा कोनी बना वो, खुद का बेटा तो संदीप ही है। मेरा तो वो बेटा ही रहेगा, तू चाहे मान और चाहे ना मान, मन्नै दुनिया तै सर्टिफिकेट देण की जरूरत कोन्या। तो बस, तो मेरा तो एक ही भाई है। हाँ। मेरा भाई बनाने की तो जरूरत भी ना है। तू अपना भाई बनाए रख। मैं अपना भाई ना मानती। हाँ, कोई बात ना, ये पंप लाग रहे हैं ना, मन्नै बेरा है कितना लाग रहे हैं, शांति रख, कोई बात कोनी, भीत बिचाळै ले है, सारी बात क्लियर हो जाएंगी, क्यों टेंशन ले है? और बेटा तो बेटा ही होया करै, और सै तो सै। जीजी, जे हम थमनै अच्छे ना लागदे तो कोई बात कोनी, थारै आगै कोनी आवां, पर सारी हाण न्यू सौतेला करा। हाँ, यही बात तो कहना चाहूँ ना, आगे तो जाओ। कित जावै? कित जावै? न्यू तो देख लिया कर, घर में कोई मेहमान आ रहा है, सारी हाण जाओ, जाओ, आओ, आओ, लगी रहे। चली जा भीतर। फालतू लोगां नै मैं मेहमान ना मानती। हाँ, तू तो ना मानती, तू तो क्या क्या ना मानती। तड़के तेरे सासरे तै आवेंगे जब मैं बताऊंगी, फालतू कौन होया करै। बदतमीज, बोलण की तमीज कोनी इसनै, पढ़ी लिखी अनपढ़ गवार। बेकार किते की ये बेटी सै, देख लो, इन्हें लीप ल्या, पोत ल्या। कोई ना मौसी, ब्याह अब मैं इसने न्यू कहूँ सूं पागल ने। ब्याह ठा दोगे तो समझदार हो जाएगी, बे नासमझ है, बालक है। बालक कोन्या, वो तो ब्याहण जोगी रही है, पर जिसकी अकल पर पत्थर पड़ जाए ना, उसने किमे कोनी दिख्या करे। के हो हां बेटी सौतेले अर के हो हां अपने, न्यू कहा करे, भीड़ पड़ी में जो इंसान साथ दे दे ना, उसतै बढ़िया अपना कोई कोनी होया करे। ठीक है मौसी। अर या बात मैं इस आरजू ने हजार बार समझाऊं हूँ, माड़ा सा मुंह करके मत ना खड़ी होया कर, टक्कर लिया कर, चाहे मेरी छोरी ए क्यों ना हो, किसे तै घाट सै के तू? माँ, वे मन्ने 2 मिनट में या बात कह दे हैं कि ना तो यो घर थारा, ना या माँ थारी। तू एक बै न्यू कह दिया कर, न्यू कह माँ मेरी है। अर जिस धोरै माँ हो है ना, उसने क्याहें की भी जरूरत ना होती, मेरे हिसाब तै। पर कौन समझावे? मैं फंस रही हूँ सही अनपढ़ आखत बेबे। ठीक है बेबे, मौसी मान ले। रोटी बनाऊंगी। हाँ बना, छोरी ताईं बढ़िया साग बना लिए। बेबे, मौसी तो ठीक सै, पर तू इनकी क्यों इतनी बेइज्जती सहन करण लाग रही है? झिझक कह के अपना न्यारा प्लाट क्यों ना ले लेंदी? बावली, तू प्लाट की कह है, हमने तो घर लेण की भी सोच ली, पर तन्ने बेरा है, माँ कोन्या जाण देंदी हमने। न्यू कह्या करे, माँ खातर अपनी औलाद सब कुछ हो है, अर म्हारे खातर भी माँ सब कुछ है। बेरा है मानसी, मन्ने कह दी तेरा जीजा तै के किते घर ले लो, पर बेरा है ना तो माँ हमने जाण देणा चाहती। अर फिर वा बात है, जब माँ या बात कह दे ना कि मेरे मरे पाछे जाइयो या मेरे मरी होड़ी के ऊपर तै जाइयो, फिर तू बता हम कुकर जावां? तन्ने बेरा है इनका दिमाग में ना इस बात का फितूर बड़ रहा है सबका कि हमने इस घर का, जमीन जायदाद का लोभ है। हमने क्याहें का भी लोभ कोनी, ना तो हमने जमीन चाहिए, ना यो घर चाहिए, बस हम माँ की मारी रुक रहे हैं। पर बेबे, ये थारी दिन रात बेइज्जती तो करे है ना। मौसी तो ठीक है, मौसी ने तो बचपन ते जीजा अपने गेल राख्या है, कति अपने दिल की डोर माने है जीजे ने, नू कुकर भेज देगी? बावली, कालजे की कोर माने है। तन्ने बेरा मौसी का मानना यो है तरीका के है ना, जिद ते तेरा जीजा इस घर में आया ना, जिद पाछे ये दोनों पैदा होए हैं, लेकिन ये दोनों इस बात ने ना मानती। ये दोनों तो नू सोचे हैं यो सौतेला ही ने कब्जा कर लिया, पर ऐसा कुछ भी कोनी, वो कदे भी ना सोचता। पर बेरा तन्ने, मैं एक बात हमेशा कहा करूँ कि तेरा जीजा तै के ना, घर ना लेओ कोई बात कोना, पर अपना रुपया या कुछ भी ऐसा कुछ इकट्ठा करते रहो जो काल ने चाल के दिक्कत ना आवे। माँ जीवे है ना, हम इतने हैं इस घर में, माँ खातर हम बेइज्जती भी बर्दाश्त कर लेंगे, कोई बड़ी बात कोना। ये कह लेंगे म्हारा किम्मे कोनी बिगड़ना, पर माँ राजी रहेगी। और जब माँ नहीं रहेगी बेबे, काल ने ऐसा कुछ हो जाए तो हम तो चले जावांगे। काल ने बालक होंगे, फिर ये किमे कहेंगे, उन्हें जीण देंगे ये? मौसी की सही बात है बेबे, इनकी टक्कर लिया कर, नू कोनी माने ये। टक्कर लेणा में के हो, तू बता? पागल के लिए पागल तो नहीं होया करा। अगर एक आदमी दो कहे तो उसने चार सुनाए, पाछे के हो जाएगा? किमे कोनी होवे, थूक बिलोण तै कोई फायदा ना होता। फायदा तो कोनी बेबे, फिर बाहर रह लेगी, मौसी कोनी रहण दे थमने, फिर इनके कद तक सुनेगी? बेबे, ये वा बात सै, जितने दिन सुना जा उतने दिन सुनांगे, बाकी और माँ सही। आज ने काल तो बोलेगी। इब्बे ते कह दे, इब्बे ते दबण लाग जाएंगी ये। देखी जागी, बाकी तू टेंशन ना ले, अर तू ना इन तै घणी, इनके धोरे सी ना लागिए ना, इनमें तो कोई सी शर्म ना, ना तो मेरी दुरानी का शर्म सै, ना मेरी ननद का, कहते आगा पाछा ना देखती है। ठीक सै? ठीक सै बेबे। गर्मी हो रही है, ठंडा पी लूं, धरया तो है। ए, उरे नै दे। के हो गया बेबे? के हो था? यो तेरी भाण का घर कोनी, जी करा उसे चीज का हाथ लगाण लाग रही। बूझी तन्ने मेरे तै? मेरी भाण का घर है, जब लेण लाग रही हूँ। इस बहम ना काढ दे। और किसने कही तेरे तै यो तेरी भाण का घर है? इस घर की मालकिन मैं हूँ। वे तो खुद म्हारे टुकड़ियां पे पल रहे हैं। अच्छा, आरजू कोनी मैं, मैं उसकी बेबे हूँ, ठीक है? हाँ, मन्ने भी बेरा है उसकी बेबे है तू, चश्मा कोन चढ़ रही मेरे, आरजू कोनी बता। तो मन्ने भी ना कही तेरे चश्मा चढ़ रही है। मुंह ना बंद कर ले, मेहमान नवाजी कर दी, एक गिलास मिल गया होगा ना इसमें तै। बड़ी। अच्छा, उरे नै दे। मैंने तेरा कोई हक कोनी मेरे पर ठंडा खोसण का, ठीक? तो तेरा क्या हक है हमारे घर में आके और बैठ गई? अच्छा। तू जम गई। मेरी बेबे का घर ना रही हूँ, तन्ने के है? किसने कह दियो तेरी बेबे का घर है? उसके तो खुद के चालती के पां है, मतलब इस बहम में रह। बहम में तो तू रह रही है, और वा तेरे ते बड़ी है, वा आई थी तेरे ते पहले इस घर में। अच्छा, मेरे ते पहले ब्याह के आ गई, तो इसका मतलब यो कोनी यो घर इसका है। मेरे उरे ब्याह के आने ते पहले भी इस घर में बतेरे माणस रहा करते। मेरी सासू ने कुत्ता बिल्ली भी पाल राखे हैं, तो इसका मतलब उनका हो गया के यो घर? थारे घर क्यां ने इज्जत करनी ना सिखाई के, के बाहर के आं उनकी कुकर इज्जत करे, अपने ते बड़े की कुकर इज्जत करे? सिखाई है, पर माणसां की इज्जत करनी, जानवरां की नहीं। अच्छा, तो थारे वर्गे भी जानवर हैं। अगर इस घर में जानवर हैं, तो तू भी जानवर है। फिर तू क्या कर रही है हमारे घर में? मेरे तो या समझ में नहीं आती। तो मैं भी इन जानवरां ने ताड़न आ रही हूँ। अच्छा, इब समझी मैं, अक उरे के करण आ रही है तू? ज्यां ते बुलाई है के तेरी बाहण ने तू उरे, अक माँ इनने घर तै काढ दिए? बुलाई तो नू ना थी, पर इब मैं नुए सोचूंगी कि थमने ताड़ूं उरे तै। मेरी बात सुन, जब थोड़ी बहुत मुंह पर शर्म बच रही है ना, तो अपना बैग ठा ले अर आगे नै हो ले, ना इसे धक्के लागेंगे, इस मुंह नै और फुड़वा के जागी उरे तै। आई तो मैं इबे नू खड़ी खड़ी मिलण आई थी। जा ना उरे तै, चल। इस फ्रिज तै परे नै हो ले, मैं बता दी है। तेरा कोनी यो फ्रिज, ना तू अपने गेल ते ल्याई यो तो तू भी अपने बाप के घर तै को ल्याई, तू दूसरे के घर में आके इतना हक जमा किस तरह रही है? मेरी बेबे का घर है, हक तो जमाऊंगी। हक तो तेरी बेबे का ही कोनी उरे, तू कितना हक मांगे है? तेरा कौन सा हक हो गया फिर? चल, बकवास ना कर, परे नै। फ्रिज तो मैं भी कोनी हाथ लगाण दूं। रुक जा, तन्ने मैं प्याऊंगी ठंडा, बाहर ले निकल पहले, चल। जीजा। हाँ। मेरी सुन लो पहले, काम बाद में कर लियो। बोल दे, तै बोल दे भाई पहले। इस घर के शर्म लिहाज है के नहीं? भाई, ये बात के हुई सै? किसने के कही है? शर्म लिहाज वाली कौन सी बात आ गई अब? बात के हुई है? फ्रिज के धोरे तो जाऊं थी, फ्रिज के बस हाथ ए लाग्या था, वा प्रिया उछलती उछलती आई है, मेरे बाल पाड़ लिए, मेरे तै उल्टी सीधी कही है। अच्छा, इतनी बड़ी बात होण लागी घर नै। पहला थोड़ी छोटी मोटी बात होया करदी, ये बालां ते ही पूछण लाग गई। बालां ते ही नहीं जीजा, मेरे थप्पड़ मारे थी, वो तो मैंने हाथ पकड़ लिया। भाई, शर्म लिहाज तार राखी सै, ना तो संदीप मानदा, ना वा मानदी। ऊपर तो माँ तै कहवां हां, माँ नू कहे, किते कोन जाणा। मैं पहला कहूँ था माँ ने, माँ हम चले जावां किते। और तेरी बाहण भी ठीक कहा करती उस टाइम पे, लिकड़ दे, लिकड़ दे। पर मैं भी ऐसे बेहुदा हो रहा था, लिकड़िया कोन्या। कही थी मन्ने, मैं तो इब बेबे तै बात करके आई हूँ के न्यारा प्लाट ले ले जीजे तै कह के। प्लाट के, मेरा बाबू एकला पड़्या है उस घर में, उस घर में बाट देखणा है हमारी, हमारे बालक आवें, आके रहे इस घर में। पर करूँ के, मेरा बाबू वचनां में बंध रहा है, क्यों गोद जो दे दिया था मैं। तो रह लो ना जीजा उड़े, मौसा धोरे। ठीक सै भाई, मैं सोचूंगा इसका बारे में, अर बाबू ते बात करके देखूंगा। नू कोन जा जा एकदम छोड़ के घर नै, ठीक सै? अर तैने तेरी बाहण तै ज्यादा ना बताइए इसके बारे में कि बाल पाड़ लिए, नू कही मेरे ते, ठीक सै ना? घर में रोला मच जाएगा। कोई ना जीजा, टेंशन ना लो, किमे ना बताऊं। जा, एक गिलास पानी ले दे मेरे। ले आई। देख, ये बेचारी एक दो दिन खातर आई थी, इस गेली पड़ गई। शर्म लिहाज जमा तार दी ने। के करूँ, माँ तै बात करूँ के बाबू तै करूँ? इसतै कह तो दी, करूँगा बात, बात करूँगा किसतै? दीपक। माँ, माँ। हाँ। बोलण लाग रही हूँ मैं, मेरी भी सुन लो। हाँ, सुना दे जब तू। एक काम करो, इस घर तै काढ दो हमने, कम तै कम उसमें नू तो शांति आ जाएगी। अब किसे की रली मिली भगती कोन्या, काढ दिए घर तै सीधा जवाब देके। के बात होगी? मन्ने बात का ए ना बेरा, तो मैं के बताऊं बाहण? के बात माँ? थारे लाडले बेटा बहू तो मिलके षड्यंत्र रचण लाग रहे हैं और थाम नू कहो मन्ने किसे बात का बेरा ए कोन्या। इतनी भोली तो ना बने माँ। बेटी, मेरी बात सुन, षड्यंत्र तेरे दिमाग में चाल रहा है, वो कोन्या रच रहे षड्यंत्र। माँ, चल ठीक सै, इब मेरे तै एक बात का और जवाब दे दे। वा उसकी बेबे आ रही है, वा इस घर की मेहमान है अक मेरी बरोबरणी है, नू बता दे बस। के कर दिया उसकी बेबे ने? आज लग तो आरजू ए ना लड़ी है मेरे तै इस तरह, जिस तरह वा लड़ी आज। तो तू मन्ने एक बात बता दे, अरे कौन किसे का आवे और दाना पानी ले आवे है, कोई दो दिन आवे तो किमे बिजली पड़ जा? माँ, वा मेहमानां की ढाल ना आई उरे, वा तो सीधी मेरे तै नू कहे है, जानवर हो थाम, और मैं तो थामने ताड़न आई हूँ इस घर में। के मतलब है इस बात का? कोई किमे ना ताड़ता, कोई किसे ना ताड़ता बेटी, मैं तो न्यू कहूँ, कोई मेहमान आओ ना, उसकी मेहमानबाजी करया करें। माँ। फालतू ना तो उसके लिए फालतू बोल रहे ना बात, और फिर बालक सै, ठीक है, बालक बुद्धि में। वा ब्याही थ्याही खागड़ी, वा बालक सै और बड़ पीपल बधेंगे उस पे। ब्याही थ्याही भी बालक होया करे, ठीक सै, इसी बात ना है। इब तू म्हारी बालक कोन्या के? माँ। इब हम तन्ने ताड़ देंगे? मेरे तै एक बात बता दे, भीतरला में जो बात चाल रही हो, मुंह के बल तो बाहर लिकड़ती होंगी, फिर नू किस तरह कहे है तू? अक किसे के कहने तै कुछ ना होता। बेबे, एक बै कह ले, चाहे लाख बै कह ले, चाहे होठ पीट ले, चाहे किम्मे कर ले। देख, जो घर में आओगा ना, माँ की तो इतनी हिम्मत कोन्या अक उस गेला सांग करे और उसने ताड़े। हिम्मत तो तेरी सारी है, तू अपने जामेड़ा गैल दू मात करण लाग रही है, पर वे तेरे लाडले बेटा बहू के रिश्तेदार है ना, ज्यां तै तेरा मुंह कोन खुल रहा। तू भी लाडली है। ना, रहने दे। तेरे गेला मन्ने कदे बैर भाव दिखा दिया? यो और के दिखाण लाग रही है ना, इब्बे जाके बूझ उस तै, अक बेबे इतनी किस तरह हिम्मत होगी तेरी? तो फिर या वा बात तो मैं बूझ लूंगी, पर कहण का एक तरीका होया करे बेटी, अपना समझण का भी एक तरीका होगा। तो कोई बात ना, समझ ते राजी कोन्या। दीवा चास ले, उस आगे नाज गेर दिए, आरती तार के बूझ लिए। इतनी ना बोलै तो तेरी एनर्जी खराब ना होवै, या और किते काम में लगा लेगी तो अपने घर का काम होवैगा। इतना दिमाग सोचण में ना लाया कर। कोई ना खाण पीण में लाया कर, काम करण में लाया कर। देख, वो टप में लत्ते दो दिन के भीज रहे हैं, तेरे पै हुआ कोन्या धुलते, तू हांडै उस गेल्या, क्यां तै माथा पिटाई करै है, तड़कै चली जाएगी। ना मैं नौकर हूँ के? और तो तेरे लत्ते तो बाहर तू धोवैगी। कोई बात ना माँ। तेरी ये चादर पड़ी है, दो दिन हो गए मैं देखती नै। बस मैं समझ रही हूँ जो थारे दिमाग में चाल रहा, पर एक बात बता दूँ, जो थम करण की सोच रहे हो, वो हम होण कोन द्यां। और जै थमनै कर लिया, तो खुद ए दुखी पाओगे। बेबे, ना तो मेरा इतना दिमाग चालता अक मैं किमे सोचूं, और जब सोचूंगी तो तेरे बरगी सोचण कोन्या दे, ठीक है? मेरे दिमाग में इतनी भसड़ ना माच री जितनी तेरे में माच री है, पागल किते की। तेरे रिश्तेदार आ जांगे, धमता देंगे उननै। बावली बात करै, इन्नै न्यू नी बेरा कौन के हिसाब का आदमी हो है। आज उनका काम तमाम हो ही जाएगा। तू अपने हाथां कै ना लगा लिए, भरोसा कोन्या। सारा ही गेर दे। अरे दोनुआं में पड़ेगा नहीं, यो दो जने कोनी के वे? तो दोनुआं में सारा गेर दे, बचा के ना राखणा। सहज में मरेंगे के वे? न्यू मरै क्यूकर कोनी? जहर तो चाहे चाख ले, चाहे खा ले। मैं न्यू मरना पड़ेगा। इनके साथ में दो गिलास और कर लेना, कदे न्यू सोचां म्हारे खातर क्यों ल्याई है। तू जरूरी है सारे बीच में दे कहना? तू तो न्यारे पकड़ा दियो। नींबू पानी बनाया था, सारे खातर बनाया था। एक काम करांगे, पानी पकड़ान दिए, बाजार कान हो लिए। हाँ, बस ये अच्छा है। मर जाएंगे गैल ताजा। वाह भाई, छोरे। माँ। बाहर आ जा, पानी छोड़ कर ना। आ जाओ, आ जाओ। माँ। शर्म नहीं आती तन्नै? और तू? माँ, वो आपका बेटा। बेटा? कौन सा बेटा? एक जमीन के टुकड़े बाबत तम जहर द्यो उननै। अरे डूब के मर जा, तू लुगाई सै के? लुगाई के नाम पर धब्बा है, हैं? के सोच के चाली थी अक मर जाएगी? जिसका वो रखाला हो ना, उसका बाल भी बांका ना होवै, कदे स्याणी बणती हो। और तू, तेरे तै तो मेरा बेटा कहंदे नै शर्म आण लागी। शर्म तो आओगी माँ, तन्नै बेटा कहंदे, क्योंकि सारा हक जो तू उसनै बांटण लाग रही है, और लिया है कदम है। अरे माँ, यो सब भी तेरी वजह तै होया है। हाँ। अच्छा। वे जां थे ना, जांदे जांदे तन्नै रोके सैं। हाँ। जांदे रोके घर नै। रोकूंगी। माँ, तो सही तो करा। चुप! अरे चुप हो जाइए, गाड़ दूंगी धरती में, और मुंडी मुंडी नै बाहर राखूंगी, अक आंदे जांदे तेरा लात बैठा हुआ है। बेटी कोन्या, खप्पर भरणी है। अरे बाहण बेटी तो पूरे गांव की बाहण बेटी होया करै, और तू अपने भाई की ए कोन्या, डूब के मर जा, थू है तेरे ऊपर। जब मन्नै न्यू बेरा होता ना अक थारे बरगी औलाद पैदा होंगी, तो राम की सूं, मैं सिर्फ इस छोरे नै रखूं है, तमनै पैदा भी नहीं करूं है। इतना जहर, अरे जहर तम गिलास में के घोलो हो, जहर तो थारे दिमाग में घुल रहा है। तो माँ, सारा काम का के मन्नै ठेका ले राख्या है? एक भाई है तो इसकी बाहण तो सूं ए मैं। ठेका ना होया करै, इज्जत होया करै, समझ गई? मर्यादा होया करै, वो भी तेरा भाई ए है। और चल, तू उसनै सगा ना मानती, उसनै तू न्यू मानै है ना अक गोद ले राख्या है, जब भी वो तेरे चाचे ताऊआं का तो सै, फिर भी तेरा भाई ए होया, इतनी की इज्जत तो उनतै भी दे सकै है तू। न्यू कह्या करै, इसा ए जेठ का, इसा ए पेट का, पर तमनै तो किसे खाने में कोन छोड़ी। तो माँ, इज्जत है ना, उड़ती होया करै, वो अपणा, हम म्हारा, तो इज्जत कर सकां, म्हारे आखा का के वो। अच्छा, और तेरी माँ का तम ना हो है, जब सारे घर का मालिक वो ए ना था। ठीक सै, ना होंदे तो, पर न्यू तो हो जांदा कि म्हारी माँ इसी कोनी, सौतेले तो, सौतेले तो छाती कै ला हमनै। हाँ, लाऊंगी। और माँ, या बात बड़ी जल्दी कह दी, अक थम ना आए और तो, और वो जो चाचा नै गोद ए ना दिया होता तो? तो एक बात ना अपणे दिमाग में अच्छी तरियां घुसा ले, तेरे चाचा इसे कोन्या जिसे तम सो, और वो गोद ना देता ना, तो तम भी ना होते। कड़ै तम मुंह धो रहे हो। हाँ, वो है। उसके पग फेरते होए हो तम। ये पग इतने साल हो गए थे, मेरे कदे ना होए बालक, उसके लेते ही बालक हो गए। बस माँ, ये है ना ज्ञान के पाठ मन्नै ना पढ़ावै, मन्नै बेरा सै तन्नै उसकै सब किमे धकाणा है, जिब तै न्यू करण लाग रही सै, पर संदीप धकाण कोन दे, कदे चक्करां में हो रहा वो। तेरी तो की सोच थी माँ, मेरे बारे में ना सोचती, मैं तो बेटी हूँ। घेटी में घूंसा क्यों दिया मैं? तेरा तो छोरा था ये। तो दुनिया का ठेका घेटी में घूंसा दे दे दोनों बड़का के। तम क्यों उछल रहे हो? जमीन बाबत ना, नास ना दूं। जमीन सारी मेरा है, मेरा जी करेगा ना, उसनै दूंगी। न्यू किस तरह दे देगी माँ? न्यू दे दूंगी। न्यू दे, न्यू है। दे के दिखा दे। साइन करके पट्टे देसी नै। और तो तेरे बरगी देखती रह जाएगी। माँ। ये बात करे तू। तो साइन करके देख ले। हाँ, हाँ, कर दूंगी। इब तै तो न्यू सोचूं थी, म्हारी जमीन के तीन हिस्से होंगे, छोरी का भी होगा, तेरा भी होगा और उसका भी होगा, पर इब मेरी जमीन का एक हिस्सा होगा और वो सिर्फ मेरे दीपक का रहेगा और किसे का भी अरे, इब तक हम भी न्यू सोचां थे अक वो नींबू पाणी उन तै प्यावां, पर माँ, वो तेरे तै प्याणा चाहिए, उन तै नहीं। तेरे बरगी मन्नै घणी खिलाई है। हाँ। ठीक है, औकात मर रहा है अपने में, ना तो न्यू नहीं बेरा, मुंह खोल कर ना सारा तेरे भीतर घाल दूंगी। इस बात रखा माँ। हाँ। तो अगर तेरे पे हो, वो कर ले, और फिर म्हारे पे हो, म्हारे कर लेंगे। थारे पे हो तो तुमने कर लिया के? हैं? आगे ना भगवान जी। वो आगे भगवान, इस ताले भगवान भी मैंने घणे देखे। खुद नै भगवान बतावै, हाँ। जिसकी औलाद जिसनै गाल दे। तो देण दे, मेरे को फर्क थोड़ी ना पड़ै है। तम अपना अगत सुधारो बस, मैं यही बात कहूँ। औलाद की हो, कौन सी की, किसकी हो? क्यों समझाण लग रहा है? एक औलाद है और उसकी मैं बहुत अच्छी हूँ। तम तो कुत्त्यां तै तोड़े हो, कुत्त्यां तोड़े। किसे खाने में भी कोन्या, औलाद कुमाण के लायक भी कोन्या। तो मेरा एक सै और एक रहेगा। तेरा, मन्नै छोरी तै कोई मतलब कोन्या। तेरे नाम का झंडा टांगणा पड़ेगा कि म्हारी इसी माँ है। सारे काम पर पाणी फिर गया। बणे रे अपने आप में किमे। के जाणू मैं थारे बरगे कित चल लिया? इतने जाण नै जगह कोनी, उन दोनों नै इकट्ठे करेगी, मन्नै बेरा कोनी। अर चाल, न्यू देखां करै के गी। यो सब थारी वजह तै होया है, मैं न्यू कर दूंगा, न्यू कर दूंगा। कर लिया ही भाई मन्नै। माँ आला छो थारे पै उतर सकै है, न्यू भी ध्यान रख। बाहर चल दो एक बार। माँ, के रोळा हो रहा है भीतर? भाई, रोळा राळा किमे नहीं हो रहा। हाँ। तू ब्याणी चाल, साइड दे, नहीं भाई। ब्याणी चालूं? के काम है ब्याणी जाणा? मन्नै सारी जमीन है ना, तेरे नाम करवाणी है। मेरे नाम करवाणी सै? जमीन नाम करवा संदीप कै, मेरे नाम क्यूकर करवा देगी माँ? हम दोनों के मर रहे हैं। सुनीता, रुक जाएगी एक बार? तो तू जा। म्हारे नाम ना करो माँ। चुप, थम बोल लो, बोल लो। अरे तो सुणती ए कोन्या यार। बोलणा यो है। हाँ, बेटा। रखी है। जिस जमीन बाबत खड़दू हो रहे हैं ना, मैं जमीन नै ना छोड़ूं। माँ, मैं तन्नै इतनी बात कहूँ, देख, मन्नै 10 बार कह ली तेरे तै, ना तो हमनै उरै रहणा, तू जीवै इतना म्हां उरै, ना हमनै जमीन चाहिए, ना जायदाद, ना घर, बल्कि अरे ये जहर दे हैं तुमनै जमीन के चक्कर में। माँ, देंगे वो, आज तै पहले भी देणा था उननै। ये बात तो पहले कहवां थे, माँ, हमनै म्हारे घर नै चली जाण दे, यही बात समझावां थे हम तन्नै। ठीक है, मेरा घर सै, मेरा बाबू जीवै है, उसकी सेवा पाणी कर लेंगे, तेरी सेवा पाणी कर लेंगे। ठीक है, ये अचंभ वाली बात कोनी कि हमनै जहर दे थे। इन्हें बात जहर देवे ही तो। सही कह्या, इन्हें बात इतना जहर उगल रखा है, तो भीतर जाण आला जहर हमनै कुछ ना लगता। सही कहा तू। इनकी जमीन सै माँ, इनके नाम करवा, ना कि मेरे नाम करवा होता है। इनकी भी कोन्या वा जमीन फिर। बाबू, ये रोळा मचा रखा है, ये किस तरह इकट्ठे हो रहे हो? रोळा तो बाबू वो ही था, मैं तमनै कहूँ था पहले ही, बाबू थारे धोरै जाके, आज संदीप मन्नै जहर देवै था। जहर? माँ बतावै है। अरे। हाँ देवर, उस दिन ठीक कहवै था तू, अक बड्डे हो के ये पंगे पड़ेंगे, भाभी समझ जा। पर मैं ममता में बावली होगी, अक मेरे बेटे नै मैं माँ बणाई हूँ, अर लुगाई पूरी जब हो है, जब माँ बण ले है। पर आज ये उस जमीन बाबत इसनै जहर देण लाग रहे थे। ये तो मैं टेम पै आगी, मन्नै देख लिए, ना ते मार दे हैं अर्जुन नै भी, दीपक नै भी। ए माँ। अरे, यो तेरा बड़ा भाई है, इन्हें तो सोचा है। हमनै मार देंगे तो भी कोई बात कोनी। क्यों बात कोन्या? तेरा छोरा तेरे धोरै रहेगा ना। मेरा तो तू है छोरा, मन्नै ना चाहिए इसे छोरा। एक बात बताऊं दीपक, जे जमीन तन्नै अपणे नाम नहीं करवाई ना, तो दूं मैं इसनै भी कोन्या। मैं सारी जमीन का हक है। हाँ, था, अगर प्यार तै रहते थे, वा सारी जमीन अनाथ आश्रम में दूंगी। ना माँ। न्यू क्यूकर दोगे? न्यू दूंगी। कोई है ना? जो करते मामा का कोनी ल्या रे। मेरे बाबा की, मेरे दादा की सै, ठीक है, मेरे बाप की सै। तेरे दादा की है ना, और तेरे बाप की है। तेरा बाप सारी मेरे नाम करवा के जा रहा है। और मेरा जी करेगा ना, मैं उसनै दूंगी। और मैं अपणा बुढ़ापा साफ करूंगी। इन कुत्त्यां का के भरोसा है? अरे जो इतने साल गेल्या रह के ये थारी गेल्या दगा कर सकै है, ये मन्नै के जाणै थे मन्नै, अर मन्नै के थापा है ये? तो मेरी माँ सै, तेरे लिए थोड़ी नहीं सकरांगे। हाँ, तो माँ थी, इब कोन्या। माँ, माँ। तू मन्नै इसी बात कहंदी अच्छी लागै, पर तेरी सगी औलाद नै इसी बात ना कहवै, ठीक सै? मेरे कोई औलाद कोन्या, चाहे एक बबूझ लो, चाहे लाख बबूझ लो, मेरा एक बेटा है और एक तेरा होगा, ठीक है? और ना तो वो जहर पी के मैं मर जाएगी। माँ। भाभी, ये कहण लाग रही है? वो जहर तेरी खातर कोन्या था, ठीक है? और तू वो मेरे बेटे खातर था, थारे हाथ का भी कोन्या कांपे एक बार भी। माँ। माँ। अरे जी है इनमें भी। इस जमीन के चक्कर में हम बहक गए। अर तै न्यू कह थी ना कि जमीन इसके नाम करावांगे, इस चक्कर में मखा कदे माँ सारी जमीन इसके नाम करा दे। अर हमने तो पूछदी कोनी, इसने पूछे। देवर, इस चक्कर में। हमने शुरू दिन तै याए बात कही है कि हमने कोई लोभ लालच कोनी है, माँ की खुशी खातर रवां हां। अर नहीं, हमने तो उरे तै जाण तै कई बार की तैयारी कर ली। सुनीता के आगे भी कह ली मन्ने या बात, मखा बेबे हम चले जावांगे उरे, माँ जीवै इतना, हमने थारा कुछ कोनी चाहिए। पर थारे दिमाग में तो यो बहम लिकड़ा है कोनी, के है जमीन। के समझावै है? अरे कमावे हैं ये, खरीद लेंगे जमीन, जमीन का लोभ कोनी हमने। अरे जमीन। भाभी, मेरी बात सुन, वो तेरा बेटा सै, अर मैं ले जाऊंगा, मेरी जमीन पड़ी, वा के काम आवैगी? अर बेटा, इब तो मैं तमने ले जाऊंगा, उरे छोड़ूं भी कोनी। अर भाभी, एक बात और सुन, इस जमीन के चक्कर में घणे घर बर्बाद हो लिए, घणे परिवार बिछड़ लिए, घणे माणस मर लिए। अर संदीप, तू के सोचे सै, जमीन खातर कोनी छोड़ राख्या मन्ने मेरा बेटा, भाभी की ममता खातर छोड़्या था, ना तो मैं है ना ले जाण नै छोटा सा था, जिद्दे लेण आया था, फिर भाभी की ममता देखी ना, जिब मेरे तै भी कोनी रहा गया। अर देख, मन्ने मेरा बेटा अर बहू थारे छोड़ राखे सैं, अर मैं बूढ़ा माणस अपणे हाथी रोटी पोण लाग रह्या सूं अर दुखी होण लाग रह्या सूं। माँ, मैं तन्ने कहूँ, वा जमीन तो इनके नाम करवा दे दोनुआं के, ठीक सै? अर तै भी म्हारे गेली चाल। ना भाई, इसी बात करण लाग रे। म्हारे तै आज बहुत बड़ी गलती हो जांदी, जब माँ नहीं रोकै तो। अर काका, मैं तन्ने कहूँ सूं, तै भी आड़े रह ले, तेरी सेवा पाणी भी हम ए करांगे। तू एकले उड़े दुखी हो रहे हो तम। अरे माँ, म्हारे तै गलती होगी, माफ कर दियो। हाँ माँ, माफ कर दो मन्ने भी, मैं भी थारे स्यामी बोली हूँ, नहीं बोलना चाहिए था। मांगणी तो भाई और भाभी तै चाहिए माफी। भाई और भाभी, हो सके तो हमने माफ कर दो, और थम इस घर तै ना जाओ, इस घर तै हम लिकड़ जावां तो ठीक रवां। माँ, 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 भाई। रोको ना माँ ने। माँ। गलती तो अपनी है, माँ की। जमीन का लालच में आके न्यू देख लिया अपन, भाई भाभी भी खो दिए और माँ भी खो दी। इसी जमीन का क्या फायदा जब परिवार बिछड़ गया। जमीन और पैसा, ये आखिरी में रिश्ते तुड़वाया करे। अर वा अपणे गेली बन गई। अपना ही दिमाग खराब हो रहा था ना, इस बात का शुरू तै बेरा था आपां ने कि इननै जमीन का कोई लोभ लालच कोन्या, ये तो खुद इस घर तै जाणा चाहवै हैं, फिर भी के कर दिया आपां ने।